कहिया ले सुता रहबू हो। एगो तू ही तीज के त्योहार कइलू ह, बाकी दुनिया त्योहार ना कइल ह। सबके घरे कनिया ओनिया उठ गइल बे, सबके घर के काम काज हो गइल बा। हमारा घर के अभी तक कोनो काम काज ना भइल, कोनो ना उठली स। यही रहन स्वभाव से एकनी के हम कहे नी बार बार कि कोनो तनी के तीज त्योहार मत करस। इहे आदत रही त जहिया तीज त्योहार रही त या खूबे उड़ उड़ के करिया स, खूबे सास के गोड़ लगे स, दियादिन के गोड़ लगे स, मरद से एकदम नीमन बन रही स। आ बीतते बीतते एकदम अपन असली ड्रामा नाध लिया स। आ ये मीनवा ते का करत रे? तनी अपना भौजी के तनी जगाओ त का करत यारे? यारे तनी हमरा चाह बना के दस रे, तनी हम पी। हम काहे खातिर चाह बना के दी तोरा के? कलिया तू त बड़ा उड़ उड़ के काम करत रही, देखावे देखावे भई रहुए त भैया के देखावत रही कि बाप रे हम कितना सास के माने नी, कितना ननद के माने नी। हम एको काम ना करम, कह दे कि वे उठ के चाह बना के देस। आये माई तोरा पता नहीं थे कलिया तीजिया के जन लहंगा पहिना रही नु तौन भैया किनले रहुवन। अरे बाप रे, घर में एगो खर्चा खातिर रुपया नहीं खे देत रे। लहंगा किनत अपना मेहरारू के कहां से पैसा लियला सियौ रे? आये माई बड़का भैया कहां से किनियन? छोटका भैया विदेश से कमा के आई बड़न तो उहे देले बड़न पैसा वा त किनले बड़न अपना मेहरारू के चोरा के। अरे ए जीरो कितना सूते नी जी? अरे रोवा कुछ सुनत नी जी? अरे और बहिन हो दे बाप रे, अपना माई से कितना लहरा लगावत तारी जी काल के बात के लेके कि लहंगा हौ किनले बड़न तो हौ किनले बड़न। ऊ त घर में एकदम आज महाभारत लगा दीहन। एगो तीज त्योहार बीतल ना, एकदम सुबेरे एकदम लड़ाई करवाए पे ननदो लाग गइल बाड़ी। अरे मीनवा हमरो आँख बा, हमहू देखई कि लहंगा पहिनले रहुए। कालिए से ना टोकई कि तीज हवे, तीज त्योहार के दिन बा का ओकरा के टोके जाई, पूजा हो जाई तब ओकरा से पूछे। अपना मन के तो भइले बिया, हमर बेटवो अपने मन के हो गइल बा कि ओकरे बहलावला फुसलावला में पड़ गइल बा कि ओकरे मती से चलता। अरे सुबेर सुबेर के बेरा नु मम्मी के कुछ बुझाला नहीं, कौनो बेरा लागे नी चिल्लाए। काल कितना नीक लगुए कि काल एको शब्द ना बोलाई। रोज रोज तीजे त्योहार रही त बड़ा हमरा नीमन लागित नु कि मम्मी कबो बोलती नाही, मन बड़ा धारण क के रहती। लेकिन इ त रोजे चपर चपर बोले निया के बोलला से त एकदम हम परेशाने रहत। आ एमे एगो है ननद बाड़ी की औरी लहरा लगावत रहत री, औरी बुढ़िया एकदम तेजे रहत री, एकदम बिच्छी के टाण भई रहत री। अरे ए मम्मी का इतना बोलत तनी लो सवेरे सवेरे? अरे एगो तोरे खातिर सबेर बा, बाकी दुनिया खातिर सबेर नइखे भई। दुपहरिया हो गल तोरा खातिर सबेरे बा, ते दुपहरिया रे सुता रहबे त तोरा खातिर सबेरे रही। एगो तीजिया के त्योहारवा तोरे खातिर रहले कि इतना देर ले सुता रहले ह? तोरा ना बुझाला कि घर में सास बिया तो ओकरा कुछ बना के देई? अरे ये मम्मी का खिसिया तनी? मीना बबनी गैस पे खाना ना बनावे नी, तनी चाह बना के दे देती त का हो जाई? काल के इतना गोड़ दुखाता कि ओचको उठे के मन ना करत रहल। अरे काहे खातिर इतना जल्दी उठ गइले ह? 2 दिन सुता रहते। 2 दिन के बात करतानी, 4 घंटा त सुते नहीं खी देता, 2 दिन के बात क देहनी। तनी हेने आ हेने तनी बताओ, जन कहिए लहंगा पहिनले रहे झमकावत रहुए उ के किनले रहल? केकर पैसा रहल ह? अरे ये मम्मी रउवा से के बता देहल? उ हमरा नैहर से आई रहल ह। हां हमरा मालूम बा कि तोरा नैहर के लोग तोरा के कितना मानेला, कितना जानेला कि तोरा के तीज त्योहार पे लोग लहंगा किन के भेजत आवे। अरे ये मम्मी हम नहीं बोलत, एकरा मतलब नहीं कि रुआ एकदम कपार पे हमरा चढ़ल जाएम। हमरा नैया के बारे में रुआ एक शब्द बोलतो मत होखे, ना त हमरा से भेजइए केहू ना ह। अरे ई त बड़ा ढेर बोलत यार, एकर भतार कमाते नहीं खने, एकर जुबान कितना चलता रे। रे मीनवा तनी आइबे तनी हिंकरा के तक ढक बता देहल जा। अरे हे ननद बाड़ी रे, आवा तू त एकदम लासा लगावन बाड़ू। सबसे पहले हम तारा से निपटे। सास के चोरी छुपे लहंगा मंगावनी, सास के चोरी छुपे लहंगा मंगावनी, ननद छिनर देहली लहरा लगाई, ननद छिनर देहली झगड़ा लगाई, ननद छिनर देहली झगड़ा लगाई, ननद छिनर के ये जे मारेला, के ये गरिया वेला, के ये जे मारेला
घर में बताओ